हाय जैनी जैनी हाय जैनी ਹੁਣ ਕੀ ਕਹਿਣਾ ਫੇਰ मेरे बाप ਨੂੰ तो कर दसिया ते दसिया रवे हथ बन इश्क दा कंगना ते दुनिया तो की समझ क्योंकि जब प्यार कर ही लिया ते फिर किस गल दा रौला ते हुन इंज कर ਕੀ ਦੱਸਾਂ ਤੇਰੇ मेरा सुनिया मेरे बाप ਨੂੰ दे दे ਕਿਹੜਾ कि सोने खान ने अपने दिल का फैसला सुना दिता है ਕਿਹੜਾ अगर मेरी जैनी नाल शादी होगी ते मैं घर आना और नहीं तो मैं घर कोई नहीं आना ਸ਼ਵਾਲਾ ਮੈਂ ਬਣਨਾ पहला मेरी तो गल बना ਹਾਂ ਮੈਂ ਇੰਨਾ ਕੰਮ ਕਰਨ ਦਿਆ ਮੈਂ ਵੀ ਨਹੀਂ ਕੰਮ ਕਰਨਾ ਨਾਲ ओ यार शबाला तू ही बन जाए ਚਲੋ ਠੀਕ ਹੈ चौधरी साहब क्यों वेख लिया सोने खान ने कोई अकल की कोई होश आई ओनू सोने खान ने अपने दिल का फैसला दस दिता कोई मैंने फटाफट दस दी की फैसला किया सोने खान ने ओए की भी आना की दसिया मैं उन क्या अगर जैनी ना मेरी शादी हो गई अच्छा तो मैं घर आना नहीं तो मैं घर नहीं आना एक गल सुनो ओ बगालियां दी लड़की दे उत्ते आशिक हो गया ओए असि लंबड़दार आ पिंड दी पट्टी राजपूता ओए साडा ओला को जोड़ मेला को साइदा गल तो तेरी सही है ते गल सुन ला ओदे नाल एक फ्रॉड खेडीए केड़ा जाके ओनू दस दे कि बड़े चौल मैं स्टोरी जिस वक्त सुनाई है ना अच्छा उन्हें 3 लाख रुपया बैग च पाया ओए जनानी जैनी जेडी आ 3 लाख दी बोल खरीद रही है तेरे वास्ते ठीक है जरा काबू च रह गया काबू जे अच्छा 3 लाख रुपया कटिया जैनी मोल खरीद के 3 लाख दी फटाफट लाया ओनू ते इधरों बगालियां दे डेरे पहले ओनू घर लिया के उतरे चवारे छड़ देना ओनू जिंदा ला देना ते पहरा भी तू ही देना इधरों जेड़े बगाली आ इन्हें डेरे मैं पटा देने आ पहला तो डेरे बटाउन में लेके आना ओ बगालियो चलो चौधरी क्यों मारी जा रही है चलो चलो डेरे बटुआ चल आप जोराबाद को चलो जाओ घरे बाहर चलो जोराबाद को शाहपुर जाना जाओ उथे तुम्हें खाओ जाके हाँ सोने खा हाँ भी करे लिया हाँ भाई करे लिया गल बना के आया गल बना के आया हाँ ओ यारा तेन पता मैं जावा तो गल ना बने ओ की होया ये तू नहीं बना देता मैं तो गल मिनटा ही बना लगा ओ नहीं अच्छा गल किवें बनी मैं जाके स्टोरी सुनाई फिर चौधरी हुन पैसे वाला झोला चक्या वो पैसे की करने से वो 3 लाख रुपए की जानी वैसे मुल खरीद इसके भी इसके मैं भी बह के मैंने पता सीगा कि मेरा बाप मेरी गल मोड़ नहीं सकता क्योंकि मैं एक पुत्र हाँ हाँ ते हुण इंज करिए किंज जैनी नूं नाल लईए ते अपने घर चलिए अगले कहणगे किथों अद्धी रात ਨੂੰ कमीने आ गए हाँ सुबह तड़के जावांगे चोगे लियावांगे ओए की आखदा वो बड़े तगड़े बंदे उन्हां नाल मੱਝ भी दित्ती आ करे लिया यार प्यार जदों बंदा करदा है ना करे लिया बड़ी जिंदगी खुशहाल सी अच्छा ऐसा प्यार किया जैनी जी ने बल्ले बल्ले की होया प्यार च की दसा यार की दसा मैं प्रीत नहीं रही अपने दिल का दुख दस की दसा मैं प्रीत नहीं रही ओ हरदम जिंदगी दुखड़ी सी हाय एक नसीहत कर नी मैं दसा के बर्बाद जवानी हर दम सोचा केड़ियां सोचा रह गया ते जदों याद सजन दी
से देखा وہ دل دا دکھ دا سکتا کی دسائی ہاں پتہ کی ہوا کی ہویا ہمیں کوئی غم نہیں تھا ہمیں کوئی غم نہیں تھا ہمیں عاشقی سے پہلے مجھے کوئی غم نہیں تھا ہمیں عاشقی سے پہلے اگر میں اس گل کا پتا ہوگا کس گل دا میں کبھی نہ مسکراتا جو مجھے عاشق تانا مارتا ہے عاشق تانا کیڑا ماردا میرا پیار جل رہا ہے میرا پیار جل رہا ہے اے چاند آج چھپ گئے میرا پیار جل رہا ہے اے ہمیں بھی کبھی پیار تھا ہمیں بھی تیری چاندنی سے پہلے میرے جتنے بھی سنگی کے لیے
इलाज हो गया हाँ मेरा ते जैनी दा मलाप हो जाना जैनी दी गल पक्की करके आया चौरी हुणां ने गल पक्की कर दी आ उन्हें 3 लाख रुपए दी जैनी वैसे तेरे वास्ते मुल खरीद रही है फिर इंज कर मेरे सारे संगियां बेलियां नूं दावत दे दी ले बई सोने खां दी बरात जानी है तुसी तैयार होना है मैनू पता लग गया है ओ करेलिया जैनी इस वेले की करदी होनी है जैनी इस वेले की करदी होनी आ की करदी होनी हाँ ओ बिचलियां नो गोटे लगवांदी होनिया नो गोटे लगवांदी होनिया कलियां ते महंदियां मोर पांदी होनिया कलियां ते महंदियां मोर पांदी होनिया ओ मेरी चढ़ के जवानी यार ओ लगा हुआ हल सुन लगदिया वे मैनू उल्टा सीधे हुणे कर दे दीवाना जैनी दा नाम ले लै सारे टब्बर नूं बिस्ता पाइयो ओए की करन दिया ओए जिन हुणे जैनी बुलाउंदा जैनी दे पुत्रा ਵੱਡੇ ਚੌੜੀ ਨਾਲ ਦਾ ਆਰਡਰ ਆ ਉਹ 2 ਕੋੜੀ ਦੇ ਬਗਾਲੀ ਅਸੀਂ ਭੱਠੀ ਰਾਜਪੂਤ ਲੰਬੜਦਾਰੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਾਡਾ ਜੋੜ ਮੇਲ ਬਣਦਾ ਚੱਲ ਬੈਠ ਗਾ ਆਰਾਮ ਨਾਲ ਚੱਲ ਪੈਰਾ ਵੀ ਮੈਂ ਹੀ ਦੇਣਾ ਇਹ ਤੂੰ ਚੰਗਾ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ ਬੰਨ ਕੇ ਇਹਨੂੰ ਪਿਛਲੇ ਅੰਦਰ ਸਿੱਟ ਸਿੱਟ ਇਹਦੀ ਆਵਾਜ਼ ਵੀ ਨਾ ਜਾਵੇ ਜੈਨੀ ਤੱਕ ਪੈਰਾ ਵੀ ਮੈਂ ਹੀ ਦੇਣਾ ਇਹ ਦੇਖ ਉਹ ਜਾਗ ਭਈਓ ਉਹ ਕਿਹੜਾ ਗੈਂਬਰ ਚ ਸਿਗੜਾ ਚੱਕਦਾ ਲੈ ਵੀ ਹੁਣ ਬੰਦੇ ਫਿਰਨੇ ਦਾ ਟਾਈਮ ਹੋਇਆ ਝਾਟਾ ਖੜਾ ਲਈ ਉਹ ਕਰੀਲਿਆ ਤੂੰ ਵੀ ਘੜੀ ਸੌ ਜਾ ਓਏ ਹੁਣ ਉਹ ਵੀ ਟਿਕ ਗਿਆ ਤੂੰ ਵੀ ਸੌ ਜਾ ਹੋਰ ਸੌ ਜਾ ਥੱਲੇ ਹੋਰ ਸੌ ਜਾ ਥੱਲੇ ਹੋ ਜਾ ਹੋਰ ਸੌ ਜਾ ਮੇਰੀਆਂ ਰਾਤਾਂ ਦੀਆਂ ਨੀਂਦਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਪਈਆਂ ਕੀ ਗੱਲ ਕੀ ਹੋਈ ਹੈ ਉਹ ਮੈਂ ਹੁਣੇ ਹੁਣੇ ਖੱਪ ਸੁਣੀ ਕਿਹੜੇ ਬੱਚੇ ਖੱਪ ਪਾਉਂਦੇ ਸੀਗੇ ਕਿ ਵੱਡੇ ਚੌਰੀ ਹੋਣਾ ਨੇ ਬੰਗਾਲੀਆਂ ਨੂੰ ਨਾਲੇ ਮਾਰੇ ਕੁੱਟਿਆ ਨਾਲੇ ਉਹਦੇ ਅੰਦਰ ਡੇਰੇ ਪਟਾਤੇ ਅੱਛਾ ਉਹ ਯਾਰਾ ਮੈਨੂੰ ਖੋਲ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਤਾ ਲਈਏ ਤੂੰ ਮੇਰਾ ਯਾਰ ਹੈ ਯਾਦ ਯਾਰੀ ਨਾ ਪਾ ਐਪਾ ਨਾ ਕੋਈ ਭਾ ਨਹੀਂ ਤੇ ਇਸ਼ਕ ਹੁਣ ਤੈਨੂੰ ਲੱਗਾ ਗੱਡੀ 'ਚ ਬੈਠ ਕੇ ਮੈਨੂੰ ਵੀ ਲੱਗ ਸਕਦਾ ਚੱਲ ਫਿਰ ਆ ਜਾ ਚਲੀਏ ਚੱਲ अस्सलाम वालेकुम या अहले कबूर ਇੱਥੇ ਬਗਾਲੀਆਂ ਦੇ ਡੇਰੇ ਸੀਗੇ और दौरा बाग साहब चल गए चौरी गुटके खाने से ਜ਼ੈਨੀ ਚਲੀ ਗਈ ਸੱਜਣ ਸੱਜਣਾ ਦੇ ਕੋਲੋਂ ਟੁਰ ਜਾਂਦੇ ਆ ਅਸ਼ ਕੱਲੇ ਦਾ ਤਾਗਾ ਮਾਰਦਾ ਜਰਾ ਦੇਖਣਾ ਸੱਚ ਸਿਆਣੇ ਆਖਿਆ ਏ क्या ਨੀਚਾਂ ਦੀ ਰੁਸ਼ਨਾਈ ਕੋਲੋਂ ਫੈਜ਼ ਕਿਸੇ ਉਹ ਕਿੱਕਰ ਤੇ ਅੰਗੂਰ ਚੜਾਇਆ ਹਰ ਗੁੱਛਾ ਜਮਾਇਆ ਪਰ ਇਸ ਦਿਲ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਸਮਝਾਵਾਂ ਕੀ ਆਖਦਾ ਪਿਛੜੇ ਜਨੋਂ ਦੇ पिछले जिना दे कौन ਯਾਰ ਨੇ ਜਾਂਦੇ ਜੋ ਕਦਰੋਂ ਮਨ ਤੋਂ ਤੇ ਹੁਣ ਉਹ ਤਾਂ ਚਲੇ ਗਏ ਆ ਤਾਂ ਤੂੰ ਕੀ ਆਖਦਾ ਨਹੀਂ ਹੈ ਮੁੰਡਾ ਦਿਲ ਵਿੱਚ
जो पक्की बास कमीने जोगी पक्की बास कमीने जोगी पक्की बास कमीने मेरिया अर्जा शहर मदीने वाले मैनू बरादा फैसला की करता मेरे दिल विच ज़ैनी दियां यादां मेरे दिल विच ज़ैनी दियां यादां सुने दोस्त पाक परे यादां कभी मैनू बरादा रोना मैनू दस जाने बगल ले नकलो निछड़ियां मेरे दिल का पता की फैसला है की फैसला है आमा मगरे ज़ैनी ते आमा मगरे ज़ैनी ते हसमत चावल पावे के तेरे मगे मैनू मरा रोना मैनू दस जाने बगल ने ओमे लग तो चिड़िया दा चल चलिए मगर चलिए हाँ अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम ये केड़ा शहर है फैसलाबाद रोड ते चढ़ गए हाँ अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम ये केड़ा शहर है ए चलियोट शहर तो साडे विच बजर दे हो आन के अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम ये केड़ी शहर आ चिन्योट माशाल्लाह पीछे लागे समझ अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम साहब माशा दोस्तों को पुतुनो को केड़ा शहर है ए सरगोदा सरगोदा शहीदों का शहर माशाल्लाह ये केड़ा शहर आ जोराबाद शाह लो जी हुन जोरा पास पेशाब दैनी दे मगर आ जाता मगर आन के उन्हां दा हुन ठा ठिकाना लभदा जरा देखना दैनी दा सोने खादा मलाफ हुंदा ते किवें जोराबाद शाम आया किन्ना सफर करके दो पापे कप चाह दा पी के कैसे आउंदे मगर वाह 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 बस ठीक आ नी कुड़िए तुसी इत्थे पक्खियां पक्खियां लाओ मैं जंगल में जानी आ नाले पानी लेके आनी नाले बालन सुखे लेके आनी ठीक है ले वे ਇੱਥੇ ਕਿ ਡੇਰੇ ਲਾਏ ਹੋਣੇ हां हाँ ਬਾਬਾ ਜਾਨਵਰ ਮੋਰੇ ਬੰਨੇ ਹੋਏ ਨੇ पहले जानवर दा मोरे बैंदा हट के वजना मार के पीछे को जानवर अस्सलाम एक ले लिया एक तू इधर किधर सुना है मैं उधरों एक मुरब्बा बेच के इधर 4 मुरब्बे ले ले हैं उधरों एक मुरब्बा बेचे इधर 4 मुरब्बे ले ले ये मुझे कुछ ठीक ठाक दिया बड़े ठीक ठाक है किस तरह औले दा सेब दा गाजरा दा हटना ये मजाक ही करते रहना हर टाइम ये 10 कल्ला ही आया कल्ला ही बहुत अच्छा किया दे कसूर सोने खादा ओदे बाप ने सानू किवें मारिया कुटिया मैं भी तदे छड़ के तेरे मगर आ गया कि हुन तू डेरे चल मैं बालन चुके पानी भर के हुणे डेरे आनी अच्छा ते बड़ी दूरों चन्ना साडी खातर चल के आया है ते अपनी पसंद दी डिश दस मैं तेरे वास्ते की तैयार करूं बाजारों ना कुछ ले आवी ਇੱਥੇ ਬਥੇਰਾ ਕੁਝ ਤੇਰੇ ਕੋਲ ਆ हां की पकावां ਘਰੋਂ ਬਾਂਦਰ ਆਲੂ ਪਕਾ ਲੈ चलो ठीक है ਜਿਹੜੀਆਂ ਦੇਹੀ ਰਹਿੰਦੇ ਸਾਰੇ हां ਡੇਰੇ ਇੱਥੇ ਲੱਗੇ ਆ हां थे डेरे ने साडे ਬਸ ਠੀਕ अस्सलाम वालेकुम वालेकुम कर लिया यानी दे डेरे दे के आया वां किते आया तेनू ले जावां ज़ैनी कोल आया मेरे नाल चल यारा आया आया फटाफट ਉਹਦਾ ਗੌਰ ਨਾ ਕਰ ਆਇਆ ਇਹ ਬੱਟ ਪੈਂਦੇ ਆ ਮੇਰੇ ਇਹ ज़ैनी सोने खादा तू मेरे मगर आके अच्छा नहीं किया क्यों जा वापस हो जा तू मापिया का इको एक पुत्र है तेरा माँ बाप
रोंदा करलाउंदा होवेगा तो मेरे मगर क्यों आया जा वापस हो जा जैनी इश्क दे हथों मजबूर हो गया क्योंकि अकल आख दी रखी है नजर नीमी इश्क आख दा देखना चाहिए हैं अकल आख दी रखी है नजर नीमी इश्क आख दा देखना चाहिए अकल रोक दी ते इश्क कहंदा ओ मत्था यार नू टेकना चाहिए अकल आख दी चुगे नू साम रखिए अपना आप समेटना चाहिए ओ इश्क आख दा चुगे नू की करना चुगा बाल के सुनो जी हाँ तो इस गल नहीं जानता किस गल नू सियाने आखते ने की आखदे कलर खूब उसी में खेती किसे नूर का बीज गवाई हाँ हाँ जो नरनार पराई से में उसनु मुतल्ला काई पल्ला खर्चे दो जख्म जे लज्जत मुँह ना काई वे 12 साल चरा के मज्जी आखिरी ही जैनी जारी है मेरा रास्ता चलिए जैनी क्या ठहर जा तू आशिकानो गालू भाषा आशिकानो गालू भाषा आशिकानो सोने का हाँ किया गान ए ना अखियां नु अखियां दे नाल कहंदे ए ना अखियां नु अखियां दे नाल कहंदे ओ मेरी गालू भाषा आशिकानो गीत लैंदे ए ना अखियां नु अखियां दे नाल कहंदे ए ना अखियां नु अखियां दे नाल कहंदे ओ गालू भाषा आशिकानो गीत लैंदे हट जा जैनी अजनाल दा कदे भी नहीं मिलना मिलना आज मौके की है आज जैनी अकेले हो के खला विच मेले आज जैनी अकेले हो के खला विच मेले आज जैनी अकेले हो के खला विच होल पे आखुए पे कबीरो तेनू भूल गए होल पे आखुए पे कबीरो तेनू भूल गए मेरे मसल वाला कहने आज पल्ले सुन सोनिया जवाना साडा कूड़ दा जलाना सुन सोनिया जवाना साडा कूड़ दा जलाना पक्की वास दा गवा सारा जानदा जमाना पक्की वास दा गवा सारा जानदा जमाना पत्थर दिल है बगाली झूठा प्यार रहे पत्थर दिल है बगाली झूठा प्यार रहे ओ पक्की वास दा गवा सारा जानदा जमाना पक्की वास दा गवा सारा जानदा जमाना पत्थर दिल है बगाली झूठा प्यार रहे इस गल ना मिलनी कोई गल नहीं क्योंकि दर्द सहकर भी तेरा नाम लिए जाते हैं तेरे दीवाने तुझे याद किए जाते हैं तू नवाजे ना नवाजे तेरी मर्जी जाना हम तो सकते तेरी चौखट पे किए जाए ओ मैनू वास्ता तेरा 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 मैनू वास्ता तेरा जैनिए इश्क सच्चा मेरा मैनू वास्ता तेरा जैनिए इश्क सच्चा मेरा हाथी आशिकां दा हुंदा जैनी देख हाथी आशिकां दा हुंदा जैनी देख के तेरा शाम सूर वंद नैनल हक मैं
ਆਏ ਗਏ ਆ ਹਾਂ ਤੈਨੂੰ ਸੱਚੀ ਗੱਲ ਦੱਸ ਨਾ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਦੱਸਦੀ ਹੈ ਕਿਹੜੀ ਮਜ਼ਹਬ ਦੀਨ ਵੱਲੋਂ ਖਾਲੀ ਆਸਾਨੀ ਜਿਹਾ ਬਗਾਲੀ ਮਜ਼ਹਬ ਵੱਲੋਂ ਖਾਲੀ ਆਸਾਨੀ ਜਿਹਾ ਬਗਾਲੀ ਮੁਸਲਮਾਨ ਹੱਥ ਤੇਰਾ ਅਰਬ ਵਿੱਚ ਮੁਸਲਮਾਨ ਹੱਥ ਚੱਲਾ ਤੇਰਾ ਅਰਬ ਵਿੱਚ ਵਾਲੀ ਤੇਰਾ ਮੇਰਾ ਨਾ ਬਜੋੜ ਮੈਨੂੰ ਰਾਹ ਪੈਣੀ ਤੇਰਾ ਮੇਰਾ ਨਾ ਬਜੋੜ ਮੈਨੂੰ ਉਹ ਤੂੰ ਮੁਸਲਮਾਨ ਨਹੀਂ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਤੇਰੇ ਦਿਲ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਇਤਰਾਜ਼ ਰਹਿ ਜਾਣਾ ਸੀ ਕਿਸ ਗੱਲ ਤੂੰ ਦਾ? ਪਿਆਰ ਪਿਆਰੇ ਲਈ ਫਿਰਿਆ ਤੈਨੂੰ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿਸ ਗੱਲ ਦਾ ਸੰਭਲਿਆ संभलिया दिल किसी का संभलिया दिल किसी का राज में पर दाना होना संभलिया दिल किसी का राज में पर दाना होना संभलिया दिल किसी का राज में पर दाना होना मगर है बात इतनी मगर है बात इतनी यार तो रुसवाना हो जाए मगर है बात इतनी यार तो रुसवाना हो जाए मगर है बात इतनी यार तो रुसवाना हो जाए साहिल को निकले दिल में कुछ अरमान थे एक तरफ संसार थे दूसरी तरफ कब्रिस्तान थे एक मुर्दे की हड्डी पैरों में आकर फिसल कर चला कर बोली अरे भाई संभल के चल हम भी कभी इंसान थे
میں مسلمان نہیں تے تو اینی گل پہلا کر دیں پہلے تو میں نے پوچھیا بھی کر سکا تو تے پیار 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 پیارے کری جا رہے ہیں زینی پھر میں اسلج پا لگوں مذہب دین والوں خالی آسانی جہب گالی والوں گالی آسانی جہب گالی مسلمان حق جنہ تیرا حق بچھنا مسلمان حق جنہ تیرا حق بچھنا پھر میں اسلج پا لگی تو دعا کروں یہی دعا زینی کرا میں دعا کیا چیز دیا دعا زینی کرا میں دعا تیرے کلمہ پڑھا کلمہ وہ کی میں محمد مصطفیٰ کی تیرے مسلمان میں محمد مصطفیٰ دے لو مسلمان میں بناواں آگے کو فتح اے کلمے دا نام لے کے میری کلیجی دا رخ کر دیا ہے یہ دا نام سن کے میرے دل دے وچ ایک حسرت جاگ دی ہے کیڑی حسرت سکھن سن کے تیرا عرشی ہی میں گیا تیرا سکھن سن کے تیرا عرشی ہی میں گیا تیرا کلمہ پڑھ کے رسول ہوے جنت کا چہرہ کلمہ پڑھ کے رسول ہوے جنت کا چہرہ میں کلمہ ضرور پڑھنا ہے میں میرے سردار دی دھیاں اس کلمے دے اوتے جنی بھی رقم خرچ ہوندی ہے جنی بھی رقم ادا ہوندی ہے چھتی تے چھتی دس میں کلمہ ضرور پڑھنا جنہاں نے ادا کرنی سی کر دتی نہ جی تو کر سکدا نہ کسی تو ہونی کیویں کیونکہ ترین اسلام دی مٹ ویندی جے خطون دا لا نہ بچدا دین محمد دا جے شاہ لجپال نہ ہوندا نہ بچدا دین محمد دا جے شاہ لجپال نہ ہوندا تائید کیتے زینب دا جے محرم لال نہ ہوندا قرآن شریف تے کعبے دا جے ایک بار نہ ہوندا لوگ زمین خرید کرے دے او یار لکھ ٹکیاں نال بھر کے حسین زمین خرید کی کوئی او یارو سر نے دیتے سیخ دے اتے مکن پپوڑا اے بھی ڈاٹا اوکا کمے او بچڑے دے کے یار منونا او میرے سخی حسین دا کمے تے امت واسطے کیے حشمت فیض بلیا زینی پر بسم اللہ بسم اللہ دا کی مطلب پڑھنا تے میں کلمہ بسم اللہ کیوں رکھا زبان پاک ہو جاتی ہے کم بابرکت ہو جاتا ہے جی حشمت فیض بلیا زینی پر بسم اللہ کلمہ لا الہ الا اللہ اے محمد رسول کلمہ لا الہ الا اللہ اے محمد رسول پڑھو لا الہ الا اللہ